राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बिलासपुर नगर कति ले विजयादशमी के अवसर म हर बछर के जइसे ए बछर भी नगर म पथ संचलन के आयोजन करे गइस। असत्य म सत्य के जीत के परब विजयादशमी के रूप म माने जाथे। एकर संगे संग विजयादशमी एकता अउ संगठन के मुख्य प्रेरणा के परब घलो माने जाथे। बता दन, विजयादशमी म आरएसएस बिलासपुर द्वारा हर बछर पथ संचलन के आयोजन नगर के अलग-अलग स्थान म करे जाथे। ए बछर राजकिशोर नगर क्षेत्र म संघ के पथ संचलन विजयादशमी के पूर्व संध्या म निकाले गइस, जेन ह बसंत विहार चौक, राजकिशोर नगर, अपोलो हॉस्पिटल, चिंगराजपारा होत हुए पुनः रॉयल पैलेस म खत्म होइस। ए अवसर म संघ के दायित्ववान कार्यकर्ता मन संग स्वयंसेवक मन पूर्ण गणवेश म शामिल होइन अउ घोष के ताल म कदम से कदम मिला के संचलन करिन। कार्यक्रम म नगर के सामाजिक लोगन मन के संग स्थानीय अउ प्रदेश स्तर के जनप्रतिनिधि मन घलो बड़का संख्या म उपस्थित होइन।